मन मरे ममता मरे, मर मर जाए शरीर, आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर। सियापति रामचंद्र की जय। भगवान कतको दे, लेकिन संतुष्टि नहीं। काबर? मन में हाय झपा, ये होगे त ओ होना, वो होगे त ओ होना, ये दिन रात लगे हे। ओकरे सेती महाराज कबीर किहिस, संतुष्टि जब तक मन में नहीं है, तब तक जीवन में शांति नहीं है। बोलो बजरंग बली की जय हो। अउ संतुष्टि कब होही? जतका दे हे भगवान, तोर कर जतका हे तिही में तोला संतोष होही, तभे आत्मा तोर संतुष्ट होही। बोलो बजरंग बली की जय हो। त आजकल का हे, अपन कर हवे तेमे संतोष नहीं, दूसरा करा देख के जलन पटपटी हमर जीवन में आवत हे, अब उही हमला भुगतावत हे। हाँ? एक झन कैरहा रिहिस, अब वो अतका कैरहा, कैरहा नंबर 1, परोसी बर जले, परोसी के बढ़ती ल देख के कैर मर। हाँ? त दूसरे बर कैर मरबे ना, सामने वाला कुछ नहीं बिगड़े, बर्बाद तिही हो जाबे। हाँ? काबर वो मेहनत करत हे त बढ़त। अरे तहूँ कमा, तहूँ बढ़, जैसे कर्म करबे वैसे बढ़ोतरी होही। काम धाम करना नहीं अउ दूसरा के संपत्ति में नजर गड़ाना, त जीवन में आनंद नहीं, बल्कि वो जीवन संकट में आ। बड़ा सुंदर चौपाई दे हे गोस्वामी जी महाराज। रामायण थोड़ा दर्शन करो। पर धन पाथर जानिए, पर त्रिय मातु समान। पर धन पाथर जानिए, इतने में हरि ना मिले, तुलसी झूठ जबान। बोलो शंकर भगवान की जय। पर के धन ल पथरा जान, यदि सामने वाला बढ़त हे त ओकर धन में नजर मत गड़ा, तहूँ मेहनत कर। कैरहा अपन परोसी बर जले, देख नहीं सके बढ़ोतरी, इतना कायरता बढ़ गे, घर ल छोड़ के भाग गे। कैर के मारे अपन घर ल छोड़ के भाग गे। अब कहाँ गिस? जंगल, तपस्या करे लगे। कायरता हे मन में अउ भगवान के तप में बइठ गे। त तपस्या कोनो करे, चाहे देवता करे, मानव करे, दानव करे, भगवान के नाम जपही त ओकर मन उज्जर हो जाही, उजरा जाही। अउ जहाँ मन उजराइस, तहाँ ओ राक्षस हे, तहू ल वरदान दे बर भगवान हे। शैतान हे, ओकर मन मस्तिष्क में दैत्य प्रवृत्ति, तहू ल वरदान दे बर हे। काबर राम नाम जपही, भगवान नाम जपही, त वो घड़ी, वो बेरा मन ह उज्जर हो जाही। बोलो शंकर भगवान की जय। कायरता म भरे हे ओकर काया, लेकिन कोन ल बलाइस? जगत गुरु अवघड़दानी देवाधिदेव महादेव कैलासी भोलेनाथ के जाप करे लगे। भोला, दर्शन देबे मोला प्रभु, मैं दर्शन पाए बर तपस्या करत हंव, वरदान पाए बर तपस्या करत हंव। जप हर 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 भोला, जप हर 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 भोला, गुरु महादेव, जप हर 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 भोला, गुरु महादेव। जप हर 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 भोला, गुरु महादेव, जप हर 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 भोला, गुरु महादेव। काबर? जल्दी खुश होवइया देवता यदि कोई हे अउ जल्दी प्रगट होने वाला, तो वो हे शंकर जी। बोलो शंकर भगवान की जय। शंकर जी कथे, बेटा मांग वरदान, तोर भक्ति मोर मन ला छुए, बोल का चाहिए? चोट्टा कथे, मन में विचार करिस, अइसे वरदान मांगना चाहिए जेकर से परोसी के घाटा हो जाए। अपन कल्याण के बात नहीं मांगिस, परोसी घाटा करे बर। शंकर जी ल कहे लगे, भोला, अइसे वरदान दे मोला, जेमे मोर मनोकामना संपूर्ण हो जाए, पूर्ण हो जाए। शंकर जी कथे, मांग। त शंकर के गला में रहा नाग, सो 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 घेरी बेरी वो सांप करत। वो सांप ला देख के मांगे के बेरा खैरहा, सोचे रिहिस उल्टा, मांग परिस उल्टा। हे भोलेनाथ, मांग ना बेटा मांग। जे समान मोर घर एक ठन हो, परोसी घर दू ठन हो। सोचे रिहिस उल्टा, मांगे के बेर कहि परिस उल्टा। जे समान हमर घर एक ठन हो, परोसी घर दू ठन हो। तथास्तु। भगवान शंकर वरदान दे दिस। अब वरदान पाके आइस, त भोलेनाथ एक ठन घंटी दे, अउ संग, अउ का कहे, कोई भी सामान के जरूरत पड़ही, शंखनाद करबे, घंटी बजाबे, नमः शिवाय जाप करबे, जइसे ते सामान के नाम लेबे, वो सामान तोर अंगना में प्रगट। खुश हो गे, वरदान पाके खुश हो गे, अपन घर आइस। घर के मन अब्बड़ खोजे रहा, ओतका दिन ले तपस्या किस, ओकर बाई रोइस, खैरहा कथे, रोना ललाना मत कर, रोना गाना मत कर, तपस्या करके आ, वरदान पाए। अच्छा, त का वरदान पाए? मैं जे मांगहूं ते प्रगट हो जाही। खुश हो गे ओकर बाई। हाँ? जे मांगबे ते मिल जाही। हाँ, लेकिन मैं नहीं मांगों। त कार नहीं मांगस? मैं मोर बर मांगहूं, त मोर घर तो एक ठन हे, लेकिन परोसी घर दू ठन हो जाही। ओकर घर वाली कथे, त फोकट हे, ते वरदान पाए ते फोकट, तपस्या करे ते फोकट। अरे जब ते तोर बर नहीं मांग सकत त वरदान पाए के मतलब का हे? ते तपस्या उपस्या करे नहीं गे रहे, फोकटे फोकट घर में लबारी मारत हे। यदि वरदान पाए रही जे आदमी हा, ते ओकर उपयोग करही, हाँ, फायदा पाही। अब्बड़ चिढ़ाइस अपन घर वाला, ओकर घर वाला जिद में आ गे, जोश में आ गे, निकालिस घंटी शंख फूंकिस, जय भोलेनाथ, नमः शिवाय। हमर दुआर में एक बोरा ये चिमटी चौंर आ जाए, एक कट्टा चौंर पकड़। खुश हो गे ओकर बाई, ओकर बाई खुश, लेकिन वो वरदान पवइया खैरहा खुश नहीं। काबर? हमर घर एक कट्टा भगवान, ओकर घर जबरदस्ती दू कट्टा, ये तो उल्टा हो गे। मैं मोर बर तपस्या का करेंव, ये तो ओही ल बढ़ाए बर हो गे। भगवान के तप करे के बावजूद आज घर में आए हे, परोसी के घर ल देखे हे, कायरता ओकर मन में फेर समा गे। का किया जाए? अइसे का मांगों जेकर से सामने वाला घाटा हो? त कायरता के चरम सीमा प्राप्त करिस। एक दिन अइसे वरदान मांगिस, भोला, यदि तोर दे वरदान सच्चा हे, त मोर एक आंखी फूट जाए। परोसी के दोनों आंखी फूट गे। धिक्कार हे कायरता। किसी के लिए जलन पटपटी मत मरो। चार दिन की जिंदगी सुंदर भगवान के शरणागत, धर्म के संग, सत्य के संग लेके जीवन ल जीबे तो आनंद ही आनंद है। और धर्म और सत्य नहीं है जीवन में, तो जीवन में कोई आनंद नहीं है। ये दुनिया के सुख ऐशो आराम, ये चरदिनिया हे, एमे झन भुलाए राम, ये नाश हो जही, सच्चा साची भगवान हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। इस संसार में पांच रतन है सारे, संत मिलन, हरि भजन, दया, दीन उपकार। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा। जय हो। प्रभु नाम संसार में सहारा।